बम बम भोले, शिव शंकर डोले, पाना डारा डोले। बम बम भोले, शिव शंकर बोले, पाना डारा डोले। हवा कोई घर मा गा? ए बाबू, थोकन चावल दे देते गा। ए ले। थोकन बने दे देते बाबू। एतके हे गा, अब नइ हे। हरदी मिर्चा होय त दे दे न बाबू। हरदी मिर्चा नइ हे। बम बम भोले, शिव शंकर बोले, पाना डारा डोले। बम बम भोले, शिव शंकर बोले, पाना डारा डोले। बम भोले, शिव शंकर बोले, पाना डारा डोले। दे लावा दाई मन, कुछ होय चाउर दार तब। ले। भारी संकट में चलत हे माता राम घर ह। त कइसे जानत हस बाबा? त मोर रोज के ही काम हे। तू बिचारथस का बाबा? सब बिचारथंव, उचारथंव, घर दुवार सब बनाथंव मैं। घर के पूरा वातावरण सब ठीक हो जाय। सही मा? हाँ, मैं सब जड़ी बूटी बना के देहंव। हाँ। 551 रुपया लगही। ले ना त, ठीक हे, त बना के दे दे। पहली पैसा लावा, अब मैं तुरंत दे बनात हूँ। हाँ। ले, ले, बैठ, मैं लेके आत हूँ। A few moments later. दे तो पैसा, वो जोगी आहे, तेने बिचारथे उचारथे अउ सब ठीक कर देहूँ कथे, दवाई देहूँ कथे, त दे पैसा। कतका पैसा मांगत हे? 551 रुपया। 551 रुपया? का हो? दादा रे, देखत हूँ मैं जोगी ला। चल तो, चल। चल। हाँ, तैं पूरा सब ला जानथस? सब का जानथंव सियान। भविष्य बता देथस? हाँ, सब बताथंव। पूरा? पूरा इहाँ उहाँ ले। 551 रुपया ओकरे बर? हाँ। भविष्य बताए बर? बताए बर दे दवाई देहंव। त ए बता तो, आज हमर घर में का साग खिले? आलू भांटा तो आय। आलू भांटा? हाँ। हाँ, सही बात कहे हस। तोर पैसा लेके आत हूँ, 551 रुपया। हाँ। जा जल्दी आबे सियान। रुको जरा, सबर करो। अभी मजा आएगा ना भिड़ू। एला काला लात हस सियान? ए, इहाँ 551 रुपया हे। मोर घर मा दार चुरे हे, आलू भांटा बता। ये दादा रे। ये दादा रे, ये दादा रे। अरे, अरे, बचा ले। अरे।